भिलाई के शंकरा महाविद्यालय म कतको झन छात्र मन ला परीक्षा दे बर रोक दे गे, जेकर खिलाफ उकर पालक मन करत हवे शिकायत। भिलाई के सेक्टर 10 स्थित श्री शंकरा विद्यालय म स्कूल प्रबंधन डहार ले कतकोन छात्र मन ला लेट फीस के नाम में परीक्षा से वंचित करे के मामला सामने आए हे। ए मामला के विरोध में बच्चा मन के पालक मन जिला शिक्षा अधिकारी से मिलके शिकायत करिन, तो जिला शिक्षा अधिकारी के कहना रहिस हे कि कोई भी स्कूल ला बच्चा मन ला परीक्षा से वंचित करे के अधिकार नहीं हे, एकर बर अलग से निर्देश जारी करे जाही। संगे संग लेट फीस के मामला में जौन भी स्कूल के कार्रवाई होए हे, ओखर भी जांच कराए बर नोडल अधिकारी ला अधिकार दे दे गे हे। किसी भी संस्था को लेट फीस लेने का अधिकार नहीं है, उसके लिए पूर्व में भी निर्देश जारी किए गए हैं। शिकायत प्राप्त होने पर हम उस स्कूल के ऊपर जरूर कार्रवाई करेंगे और इसके लिए नोडल को जांच अधिकारी भी नियुक्त करेंगे। और जहां तक परीक्षा में बैठने की बात है, तो किसी भी छात्र को परीक्षा से वंचित किया जाना उचित नहीं है, इसके भी हम निर्देश जारी करेंगे। लेकिन पालक मन के कहना है कि स्कूल डहार ले कतको घांव बच्चा मन ला परेशान करे बर अइसने कार्रवाई करे जा चुके हे। एखर सेती अब जिला शिक्षा अधिकारी या शिक्षा विभाग ला स्कूल प्रबंधन के खिलाफ कोई स्थायी कार्रवाई करना चाहिए, जेखर से बार-बार बच्चा अउ पालक मन ला परेशानी झन होवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।